अस्सलाम वालेकुम। बिजनेस लंच के साथ मैं हूं महनूर सैयद और बिजनेस लंच में आज मैं आपको कहूंगी कि आज ये नए साल का मेरा पहला प्रोग्राम है, तो आप सबको मेरी तरफ से और बिजनेस लंच की टीम की जानिब से नया साल बहुत बहुत मुबारक हो। और नए साल पे मैं चाहूंगी कि मैं अपने प्रोग्राम का थोड़ा सा फॉर्मेट जो है ना चेंज करूं और इसमें सबसे पहले अपने मेहमान से आप लोगों को मिलवाऊं। तो आज के हमारे मेहमान हैं फेडरेशन के नायब सदर हैं खालिद तवाफ साहब। आइए उनसे पहले मिल लेते हैं। अस्सलाम वालेकुम खालिद साहब। वालेकुम सलाम। कैसे हैं आप? जी अल्हम्दुलिल्लाह। सबसे पहले तो आपको नया साल मुबारक हमारी टीम की जानिब से और मेरी जानिब से। थैंक यू सो मच। तमाम नाजरीन को भी नया साल मुबारक। बहुत शुक्रिया। अब मैं अपने नाज़रीन की तरफ जाऊंगी, फिर मैं आपकी तरफ आती हूँ। जी नाज़रीन, मैं बात करी थी कि आज हमने जब नए साल का पहला प्रोग्राम करें तो बात भी हम नए साल के हवाले से ही करेंगे कि 2011 में हमें क्या तवक्कात वाबस्ता है, चाहे वो हुकूमत से हो, चाहे वो हमारी खुद की हो या जो भी हम ओवरऑल ले लें। लेकिन इसमें जब हम सबसे पहले बात करेंगे तो हमें आगाज जो है पेट्रोलियम से ही करना पड़ेगा। उसकी वजह यह है कि हमने देखा कि नए साल का आगाज हुआ तो सबसे पहले पेट्रोल का कहा जा रहा है कि बम गिराया गया अवाम के ऊपर, और किसी ने कहा कि करप्शन है, किसी ने कहा कि सियासी जो है बातें हैं, इसलिए इस किस्म की जो है थ्रेट जो है वो दी जा रही है अवाम को। और लेकिन हम इस पे इस वक्त खालिद तवाफ से बात करने जा रहे हैं, तो उनसे हम पूछेंगे खालिद तवाफ साहब, हमने ये सुना कि कहा गया कि ये हुकूमत की तरफ से तोहफा है नए साल का, आप क्या कहेंगे? मेरे ख्याल है जी ये इसका सिर्फ हुकूमत को ब्लेम देना थोड़ा सा गलत है, बल्कि बिल्कुल गलत है। इन्होंने इसकी एक अथॉरिटी बना रखी है प्राइस रेगुलेशन के लिए, और इसका लिंक जो है वो इंटरनेशनल प्राइसेस से है। जी इंटरनेशनल प्राइसेस हम देख रहे हैं $91 फी बैरल तक पहुंचे, $91 पर बैरल। ऑब्वियसली प्राइसेस जो है वो बढ़ने थे, लेकिन इसमें जो हुकूमत का तरीक़ेकार है, जो पॉलिसी है इसके अंदर, वो सिर्फ इस दफा प्राइसेस बढ़ाने या कम करने पे नहीं है, बल्कि ओवरऑल पॉलिसी ये है कि वो इस पे जो टैक्सेस लेते हैं, सेल टैक्स से और दूसरे टैक्सेस जो हैं वो लेते हैं अकॉर्डिंग टू द इम्पोर्ट वैल्यू। जिस तरह अगर $91 प्राइसेस हैं तो $91 पे वो 30% या 25% या ओवरऑल या 17% सेल टैक्स जो लेते हैं वो वैल्यू पे लेते हैं। इसमें बेसिक गवर्नमेंट की मैं समझता हूं, मेरी ज़ाती ओपिनियन है, एक बहुत बड़ी गलती है। गवर्नमेंट को करना ही चाहिए था कि इसको इन्होंने अगर साल के बजट में एक तखमीना लगाया था कि इतने अरब रुपए जो हैं वो पेट्रोलियम से हमको एज ए टैक्स वसूल होंगे, तो इस पे इनको बजाय इसके कि ये वैल्यू पे जाते, इसकी क्वांटिटी एक ले लेते, एस्टिमेटेड क्वांटिटी जो है वो साल में कितनी आती है और उस क्वांटिटी पे इसको फिक्स कर देते। तो अगर प्राइसेस $91 हो रहे हैं तो उसका इम्पैक्ट जो है सिर्फ उसी हद तक आता है जितने प्राइसेस बढ़ रहे हैं। अब इसका डबल इम्पैक्ट आ रहा है, प्राइस बढ़े प्लस टैक्स बढ़ गए। तो ये एक गवर्नमेंट का जो फॉर्मेट है वो मेरे ख्याल गलत है, उससे अवाम पर बहुत बड़ा बोझ पड़ता है। इसी तरह जब प्राइसेस कम होते तो गवर्नमेंट अपने टैक्सेस पूरे लेती और उनका बजट भी पूरा हो जाता। शिकायत है अवाम को, और ये सही शिकायत है कि जब प्राइसेस जो कम होते हैं तो उधर से वो चीज कम नहीं होती जी, ये ऑटोमेटिकली कम होती, क्योंकि प्राइस गवर्नमेंट ने जो टैक्स लेना है वो फिक्स कर लेते। और अब गवर्नमेंट की ये होता है कि जी टैक्सेस जब वैल्यू बढ़ती है तो टैक्सेस जो है वो ज्यादा आ जाते हैं। देखिए टैक्सेस तो ज्यादा आते हैं, लेकिन ये वो आइटम है जिससे एक आम आदमी बहुत ज्यादा मुतासिर होता है, और इससे छोटा तबका भी बड़ा तबका सारे लेवल पे हर आदमी जो है वो इससे अफेक्टेड होता है। आपने देखा कि प्राइसेस बढ़े, उसके बाद 2 दिन में 3 दिन में अब ट्रांसपोर्ट के प्राइसेस बढ़ने शुरू हो गए, पूरा एक मैकेनिज्म खराब हो गया। आज हमारे यहाँ जॉब अपॉर्चुनिटीज वैसी बड़ी कम है। लोग बेचारे जो बसों में आते हैं, जो वैगनों में आते हैं, जो कॉन्ट्रैक्ट बसेस में आते हैं, उनके लिए किराए को इस तरह से पूरा करना वाकईतन बड़ा मुश्किल हो गया। अभी चाहे वो प्राइसेस इंप्लीमेंट ना भी हुई होती हैं पेट्रोल पे, तो किरायों पे पहले से इजाफा कर दिया जाता है। ये ट्रांसपोर्ट फेडरेशन वगैरह जो है पहले से इजाफा कर दी है, अभी प्राइसेस नहीं भी आती। मगर यहाँ तो हमने ये देखा, फौरन कल ही में पढ़ रही थी पेपर में कि किराए बढ़ गए। आपने बहुत बड़ी बात की, मगर यहाँ आवाम को थोड़ी सी ये बात मैं चाहती हूँ कि आप समझाएं कि जब ये कीमतें बढ़ती हैं, कि ये बात तो पॉपुलर हो गई है ना कि भाई महंगाई है और हुकूमत ने ये कर दिया, हुकूमत ने वो कर दिया, वो अगर तेल पे बढ़ा रही है तो बिजली पे भी बढ़ा हुआ है, हर तरफ से महंगाई हम देख रहे हैं पड़ रही है। तो ये थोड़ा सा आवाम को आप समझाएं कि अगर जब ऑटोमेटिकली इंटरनेशनली प्राइस इतनी हाई हुई है तो इम्पैक्ट तो पड़ेगा ना, जो आपने भी बात की। तो ये मैं चाहती हूँ कि हमारे पब्लिक को थोड़ा सा समझाएं ताकि वो इस तरह जो ले रही है ना इस बात में हुकूमत हुकूमत हुकूमत, खाली हुकूमत की बात नहीं आती है। नहीं जी बिल्कुल, इसमें मैं समझता हूँ हुकूमत की कतई कोई गलती नहीं है, सिवाय इसके कि वो टैक्सेस भी बढ़ा रहे हैं। जैसे मैंने पहले अर्ज किया कि अगर ये टैक्सेस जो है वो फिक्स कर दें जी, तो उस पे लोगों पर इतना बोझ नहीं पड़ेगा, इतने प्राइसेस, क्योंकि अब इसका इम्पैक्ट जो है तकरीबन अगर मैं गलती तो 26 रुपए लीटर जो है वो सिर्फ गवर्नमेंट की टैक्सेस में जाता है।
تو اگر آپ اس کو ایک فکس کر کے نیچے جو بھی فکسیشن آتی ہے چاہے وہ 20 روپے پہ آئے 22 روپے پہ آئے کوانٹٹی کی ٹرم میں آپ اس کو فکس کر لیجئے اور اس کے بعد اگر ریٹ بڑھتے ہیں تو بہت بڑا فرق نہیں آئے گا بلکہ اس کے مقابلے میں تقریباً 60 یا 70% دام بڑھائیں اگر 7 روپے بڑھائیں تو شاید یہ 4 روپے بڑھتے اسی طرح کم ہونے میں بھی یہی فرق پڑتا لیکن چونکہ گورنمنٹ نے پالیسی ایسی بنا رکھی ہے لہٰذا ایک عام آدمی پہ بہت بڑا اثر پڑ رہا ہے اور دیکھیے اس میں ٹرانسپورٹ کمپنی کی یا ٹرانسپورٹرز کی بھی غلطی نہیں ہے اس کی وجہ یہ ہے کہ ان کو زیادہ پیسے دینے پڑتے اس وقت تو جس طرح مہنگائی چل رہی ہے ہر آدمی کے لیے مشکلات پیدا ہو رہی ہیں تو لیٹ اس سی کہ کس طرح ہوتا ہے اور گورنمنٹ کو اپنی پالیسی چینج کرنی چاہیے میرا خیال ہے کہ ابھی ہم دیکھ رہے ہیں کہ 1-2 دن میں ضرور اس میں چینج آئے گا دیکھتے ہیں کہ کیا چینج آتا ہے ابھی میں دیکھ رہی تھی کل میں نے دیکھا کہ اس کا بل پیش کیا گیا پھر اسمبلی تک یہ باتیں گئی جب یہ پرائزز بڑھی تو یہ چیز یقیناً چینج آئے گا اب میں آپ سے اگر آپ کچھ ویوز دینا چاہ رہے ہیں تھوڑے سے کمنٹس تو دے دیجئے پھر میں آپ سے آگے بات کرتی ہوں میرا خیال یہ جی کوئی چینج نہیں آئے گا کیونکہ یہ ایک ریگولیٹری اتھارٹی ہے جو انڈیپینڈنٹ ہے اور اس نے ایک فارمولا بنا رکھا ہے پورے سال کے لیے اور اس فارمولے کے تحت کر رہے ہاں اگر نیشنل اسمبلی میں جا رہا ہے یا گورنمنٹ اپنے طور پہ کوئی چینج لے آئے کیونکہ کچھ تھوڑی سی صورتحال ایسی پیدا ہو رہی ہے کہ گورنمنٹ اپنی پاپولیرٹی گین کرنے کے لیے ادروائز جو پرائز بڑھائے گئے ہیں وہ اکارڈنگ ٹو دا فارمولا بڑھائے گئے ہیں اس میں نہیں سمجھتا کہ کسی قسم کا کوئی چینج آئے گا جی تو بہت شکریہ کہ آپ نے پیٹرولیم پہ اس وقت بات کی میں اپنے ناظرین سے یہاں پہ کہوں گی کہ ہم نے جب بات کر رہے تھے شروع کی تو میں نے کہا میں خالی پیٹرولیم پہ بات نہیں کروں گی ہم تمام ایشوز کو لے کے چلیں گے ایک نیا چینج بھی ہم دیکھ رہے ہیں کل سے ہم دیکھ رہے ہیں پہلے ہم نے دیکھا متحدہ جو ہے اپوزیشن میں بیٹھنے کی بات کی ہم جمعیت علماء اسلام اس میں اس پہ تھوڑی سی بات کر لیتے ہیں دیکھیے جی میں تو سیاسی آدمی بالکل نہیں ہوں میں بھی بالکل سیاسی باتیں نہیں کرنا چاہتی مگر جب پوائنٹس ایسے آ گئے ہیں اسٹارٹ میں ہمارے نئے سال کے پرابلم یہ ہے کہ یہ تو ایک جمہوریت کا حسن ہے کہ اس طرح کی چیزیں چلتی ہیں اور کبھی کسی کی اور ہمارا بڑا بزنس کمیونٹی کا بڑا زرینہ مطالبہ تھا کہ آپ جو اپنی پالیسیز دیں انویسٹمنٹ پالیسیز اور جو بھی وہ لانگ ٹرم دیں دیکھیں حکومتیں آتی اور جاتی رہتی ہیں لیکن اگر ہم ایک لانگ ٹرم پالیسی دیں تو حکومت کے آنے جانے سے کوئی فرق نہیں پڑے گا آپ نے آج غور کیا ہوگا کہ کل یہ سارا کرائسس شروع ہوا رات کو تو آج صبح تقریباً ابھی 200 پوائنٹ کے قریب جو ہے اسٹاک ایکسچینج مارکیٹ جو ہے وہ گر گئی ہے اس کی وجہ یہ کہ ایک انسرٹینٹی ڈیولپ ہو گئی ہے کہ اگر گورنمنٹ چینج ہوگی تو ان کی پالیسیز کیا آئیں گی میں سمجھتا ہوں یہی انسرٹینٹیز کو ختم کرنے کے لیے سب سے پہلا کام یہ کیا جائے کہ ایک ہم لانگ ٹرم پالیسیز دیں جس میں کوئی چینج نہ آئے کوئی فرق نہیں پڑتا کوئی وزیر اعظم آ جائے کوئی وزیر اعظم چلا جائے کس کی حکومت ہو لیکن ایک انویسٹر کو یہ پتا ہو کہ جو انویسٹمنٹ وہ کر رہا ہے یا کیا ہے وہ سیف ہے اور اس میں اس کی پوری شیورٹی ہے کہ اس میں اس کو کوئی فرق نہیں پڑے گا تو یہ پالیسیز ہمیں لانگ ٹرم چاہیے بالکل آپ نے صحیح کہا ابھی آپ نے اس طرح بات کیا اسٹاک ایکسچینج کی بات کی تو یہاں پہ میرے پاس کچھ پوائنٹس تھے کہ میں نے دیکھا کہ پہلے ہم نے